प्रणाम। हम केहू ना नाम हम अपन ऐसे नहीं बतावल चाहत कि कुछ लोग सोची कि ई राजनीति करता या फिर अपना नाम के उछाले के चाहता। ऐसे हम केहू ना, हम इंडस्ट्रीज में कुछ ना, लेकिन हाँ एगो भारतीय हैं, एगो बिहारी जरूर हैं। और ई वीडियो हम बनावतनी पहले हम ही बता दी कि हम अपना लाइफ में इतना दिन के ज़िंदगी में पहला बारी वीडियो बनावतनी। आज तक रउआ लोग हमरा के कहीं ना देखला हो, कब हम कहीं वीडियो नहीं बनौले, कैसे कि हमरा राजनीति पसंद ना है। और ई वीडियो हम बनावतनी खेसारी लाल यादव पर। खेसारी भाई अगर तू सुनत होकबा तो तहरा याद हुई 2018 में तारा के हम अपना प्रोग्राम में बुलौला रहनी भटिंडा में, जेमे तू हमरा से 5 लाख रुपया ले रहा, तारा याद हुई। आ एक बार 2019 में तारा के हम वही भटिंडा में बुलौला रहनी, जेमे तू हमरा से 3.5 लाख रुपया ले रहा। आ उ रुपया हम तारा के महेश परदेसी के रूम पर गणेश नगर में जाके दिला रहनी। शकल देखबो तो शायद याद आ जाई। तारा के हम बहुत मानत रहनी हम, जब तू गाना गौला रहला प्यार में पिटाइल बानी, चाहे विजेंद्र गिरी के गाना चुरा के ही सही, जब तू गौला रहला सैया लइका लेखा सूत जाला कोरा में, तू भाव में गौला रहला, हमरा अच्छा लागल आ हम तहर गाना सुनबो करी। लेकिन हमरा बहुत दुख बा तहरा ये आदत से जवन तू आजकल कर रहल बड़ा। हमरा एके गो सवाल के जवाब चाही, चाहे वो हमरा के जवाब जे भी देवे। तू गावत रह रे पूजवा बदल गईले, कौनो दिक्कत नहीं है। तू गावत रह सानिया पर, कौनो दिक्कत नहीं है। तू गावत रह कजली पर, कौनो दिक्कत नहीं है। आ तू गावत रह कि नीलुआ तोरा पिलुआ पड़ी। ये बात से हमरा दुख बा, पर्सनल हमरा दुख ऐसे बा कि हमरा बड़ मामा के लड़की के नाम नीलू दीदी है। वो हमार नीलू दीदी है। हमार ममहर पड़ी चंपारण के गांव पराऊ टोला में। आ हमरा बड़ मामा के नाम है शंभू पांडे। आ शंभू पांडे के बेटी के नाम है नीलू पांडे। आ तू गौला कि नीलुआ तोरा पिलुआ पड़ी। साथ ही साथ एक बात हम बता दी कि ई नीलू एगो हमरे बहिन नहीं थी। 10 करोड़ आबादी वाला भोजपुरी बोले वाला में कम से कम 10 लाख लोग के बहिन हुई है नीलू, 10 लाख लोग के बेटी हुई है नीलू। आ तू कहत रहा कि नीलुआ तोरा पिलुआ पड़ी है। आज जब एगो लइका गौला सा कि खेसरिया के बेटी सपना में आती है, तो तहर चंद गुंडा लोग ओकरा के मारे लागल हलो कोनो स्टूडियो में बैठा के। आ तार हो जिन मैनेजर बड़े वो कहत रहन कि खेसारी फैंस पगला गया है। वो पगलाने वाला खेसारी फैंस नहीं है, खेसारी गुंडा है। फैंस किसी को मारता नहीं है। और कलाकार गुंडा नहीं होता है। कलाकार का काम होता है सहजता से, संगीत के माध्यम से पब्लिक का मनोरंजन करे। आ तू खेसारी कलाकारी के नाम पर गुंडागर्दी करता रह। तो अगर ऐसन बात बा तो हमार शकल देख लो, सामने बैठल बानी, तनी अपना गुंडा लोग के भेज द हमरा लगे। लेकिन नीलुआ तोरा पिलुआ पड़ी। तू लोग के माई बहन के नाम लेके गावत रह तो रामलीला
अगर कोनो गावता कि खेसरिया के बेटी सपनों में आती है, खेसरिया के बहिन सपनों में आती है, तो कैरेक्टर ढीला। तार दू चार गो गुंडा लोग जाके ओकरा संग लागत लोग बदतमीजी करे। तनी भेजवा अपना गुंडवन के हमरा लगवा है तो बैठल बानी यही गंजिए पर, तनी देखी कौन है तहार गुंडा। भाई लोग तनी ये वीडियो के शेयर कर दी हलो कि तनी खेसारी के अकल ठिकाने आ जाए, तनी उनकर बुद्धि पर जौन पर्दा पड़ल बा, जौन गुड्डू रंगीला के यहाँ खाना बनावत रहन, बर्तन धो के हमरा के चाय पियावत रह, दिन भुला गईले। तनी कह द कि सब लोग कह लोग खेसारी से कि तनी वो अपन बुद्धि के सुधारस। लोग के नाम लेके गावत रहन, पूजवा के, कजली के, नीलुआ के, का ई नाम हमरा तहरा घर के बेटी बहन के नहीं हो सकत। आ सुने वाला तनी के बढ़ावा देते रह लोग। अब बढ़ावा पब्लिक नहीं दे, खाली फेक व्यूअर लगा लगा के पोस्ट का कहला हो यूट्यूबर जौन दू चार गो बड़ा सन उनकर फेक व्यूअर जौन बनावत रसन पैसा लगा लगा के एडवर्ड पर कि एक के दिन में 1 मिलियन पुगा देता लो, उतना तो श्रेय घोषाल के गाना ना पुगेला। खैर खेसारी सुधर जा, अभी भी मौका बा। गायक हुआ, गायक बन के रह, गुंडई मत कर। एगो कलाकार गुंडा ना होला। धन्यवाद। अगर हमार बात कोई के बुरा लागल होखे तो ओकरा से हम क्षमा चाहतनी।